धरतीयो मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती मेरे देश की धरती। कहने गए बाबू का हो? हाँ तो एक काम बताओ। अब तोर पापा कहाँ बड़न? बड़न काम पर। आए काम पर कितना तो हम जान मान करी में आ बाबूजी से तो इनके का कहत बड़ा सो कि बाबूजी हमारे पर गुस्सा हो गइल बड़ा। हम कहाँ कुछ कर लबानी उनकरे से? हैं हम कहाँ ते अपना दादा से कुछ नहीं कहले? कुछ नहीं कहले ना पूछी। हां हां पूछो। हैं अरे बाबूजी कहाँ बानी अपना के? हाँ बोला का कहत रहो। अच्छा प्रणाम। प्रणाम प्रणाम बोला। कहानी आई थी हाँ कि बबुआ का कहल रहुआ से? अरे तो बबुआ के काहे अतरे कोइले बाड़ो? काती हम पतले बनी स्कूले जाता तबो ओकरा के डांटता रहो खाना खाता तबो डांटता रहो बट खाना खाए के कहीं ने कि आराम से खा के हाँ आ बस्ता उठाव हाँ। स्कूल जा। हाँ। ठीक बा हमरा लगे कौन मान लो भैंस चरावे वाला आदमी हाँ। 10 गो 20 गो रुपया रहेला ओही में से 10 रुपया दे नहीं करे के पूछी तो हां दे देवला रोज 10 20 दे दे वाला तो स्कूले जा गोइले जइबे काहे करे। काहे डांटल है? अबे- हां खाना खइले बा काहे डांटल है? मने हमार हमार के बीच में तो ये मने हमार हक नहीं खे डांटे के। लइका हवे भैया का लइका तो हमरो तो लइका ह। लइका हो तो खाना खाए के टाइम में ना डांटल कोई डांटे नहीं खाना खाए के ना टाइम डटला में। नहीं खा मने थोड़ा कंट्रोल रख आप हम जैसे कि बोली। अच्छा अब एकर मतलब है कि इ लो लमहर हो गइल। ठीक बा हम कंट्रोल राखी। ई बात ये आवता है पर कि अब एक में रहे वाला घर नहीं खे। ना ना तू तो होशियार व्यक्ति बाड़ा नु तू तो एकरा इनकरा सोचे समझा के बुझा के चाहिए। रखे के चाहिए। क्या तरह हम हाँ। होशियार रहती तो ये भैंसे चरती भोई चराल कोनो बुरा बात थोड़े हो। ना। घर के जाल देखल बुरा बात शुरू थोड़े से तो उनके पढ़ावल लिखल लगी ना खाली भैंस चरवाल लगी हमरा से घास कटवाल लगी। आज पढ़े लिखे रहती हम तो धोड़ा भैया खान हम तो रहती बाहर। अरे सारा लोग के नौकरिये थोड़े लागेला। हाँ घरवा के कारवा के करी? जब 100 लोग पढ़िए ली तो घरवा के कारवा के करी? हमारा से अब ना होई। हाँ तो घर के काम हमरा से ना होई। के करे जाई? हाँ तो बांट दो। उनकर के पढ़ौनी तो उ तो जे शहरे पकड़ ले। ठीक बा तो बांट दो उनको को बुलाओ बांट दो। हम ना रहे में एक में बाटे उटे के बात मत करो। आ जाओ वाला बड़ा नु हो। हाँ ठीक बा दोनों भैया आ जाओ वाला बड़ा। एतरे करबो तो पिटइबो कहीं जइबो ना। हाँ ठीक बा तार फर्ज बा तू बाप हो तू हमरा के मार सकता रह लेकिन ई सब मत कहियो। जवान बेटा हो जाला तो ओकरा के ना कह जाला पिटइबो ई चीज मत कहियो। आ ढोड़ा भैया आवत रहन अभी भैया कहतनी प्यार से तो जानते बड़ा भैंसवार के लाठी कैसन होला देखत न बड़ा बानु जानकारी कि नहीं खे? जानकारी तो बहुत बा तो हाँ? से बेसी जानकारी बा। मतलब ई बोल बा कि जे गलती करबो तो पिटइबो ना बाटे के कहत कौन हम रहो। गलती करी हम बांट लेम हमरा नहीं खा जरूरत उनका बाल बच्चा से हमरा काम मतलब है पियाव अब स्कूल भेजा 10 गो रुपया दई कहाँ से आई? आ तोहार बाल बच्चा होई तब के का हो अरे जो ये होई तो ये नु हम बाटे बाटे ना बांट देम तो यही बड़ा कुल बेच बिकिन देबा तू। आओ तारा भर ढोड़ा भैया आज होई मारधान जौन होई तौन होई हम आउ सरी आओ तनी। हां यही तरह सरियावा तू। ठीक बा अरे बाप ना दे में करे के। अरे भैया रे क्या कहे कि हम लोग मार कर रे तू कहे मारता रे तू कहे मारता रे ए समझा नहीं तोरा जान इस बेर कहानी कि आओ घर है हई देखो हई खा के पहिलंट भइल बा दिन भर हई रहता ही और छोड़ा आई कह देनी तो एबर हां बाबूजी ये करा नहीं तू थे। मारामारी करा तोरा बड़ी साफ जंदर गिराई माथा लठौआ लगता सवारे। कुछ बुझात नहीं खे मारामारी करा तोरा तू साफ तोरा के नाक उक सब फूट दे हम आज इज्जत ले बस सब घर दुआर तू अरे भैया भूल जाने का बहुत कौन ई जब तो मुआवी बुढ़वा होता अरे अनिया बुढ़वा मुआदी। सुनो तू रोल के नाम पे जाई देखे में रोल जाई हां चाहे तो कुछ हो गइल बात मानन जलन बाप महतारी की कहला बड़ा बाप महतारी के बात मानल जाला जाए हम में कथी भई होगे तो गार्जियन के सामने तू एंकर करबे हम कथी हमारी करतानी? रही कि ना रही हम कथी करतानी 10 गो रुपया रोज बबुआ के देबे करनी पड़े जाला है हम कथी करी नाटक कइले बड़ा तू नाटक होता है घर में लड़का बड़ा सा लड़का के समझा तनी समझा देवे के अरे ठीक ना होई समझा देवे के पता है लठ देखा तारा कि ना हम देखता नहीं हमरा ओकर कोनो परवाह नहीं खे उ 20 लाठी तू मार लो पीछे से लेकिन आगे अगर मार दलो तब तो जुलुम बा आवतनी हम आओ तनी खेत और से। शांत रह। ठीक बा हम राजेश कुमार
और ये वीडियो अच्छा लागल होई तो कृपया लाल बटन दबा के सब्सक्राइब कर दी और साइड में भी बेल आइकन लौकेला ओकरो के भी दबा दी। नमस्कार भैया, मैं भोजपुरी कार्यक्रम का कार्यकर्ता अजय मिश्रा। हम आप सबसे गुजारिश करतनी कि अगर हमने के वीडियो पसंद आवे तो सब्सक्राइब कल न भूलल जाई और लाल बटन दबा के ओके कल जाई आ सब के ऊपर शेयर कर दहल जाई जौना से सब के ऊपर अच्छा लगी। नमस्कार, जय हिंद, जय भारत। मैं निराला भोजपुरी से वीडियो कॉमेडी वीडियो भेज रहा हूँ, बहुत पसंद करें, सब्सक्राइब कर दीजिएगा। सुनी तंगा कृपा करके बेलो आइकन भी दबा दें। खाली सब्सक्राइब पहले से ना होला, बेल आइकन दबा दें तो नोटिफिकेशन मिले तुरंत। हाँ भैया भाभी हमारी ई सुनी लगन कि कम से कम वो लालका बटनवा जरूर दबा लगन कि ऊपर कुछ प्रोमिस होखे। जय हिंद, जय भारत।